अस्सलाम वालेकुम। प्रोग्राम स्पेशल टॉक में आऊँ जो मेज़बान फयाज़ कुरैशी। नाज़रीन, मुल्क की सियासत में रोज़ बरोज़ नई डेवलपमेंट जो सिलसिलो भी जारी है। मौजूदा नई चूंडियल हुकूमत अचण खां पोइ जिते महंगाई में घटिताई जा असर महसूस थी रहा आहिनि, उते मुल्क में सीड़पकारी के हवाले से अगबराइन जो सिलसिलो भी जारी है। ख़ुसूसन ख़लीजी मुल्कनि पारां सऊदी अरब जी हुकूमत पारां जेका सीड़पकारी के हवाले से अगबराई थी है, उनमें सऊदी वफ़्द जो आहे उन पाकिस्तान के दौरे जो सिलसिलो जारी है। 3 ॾींहंनि जो इहो दौरो है, जंहिंमें मुख़्तलिफ़ इशूज़ आहिनि, जंहिंमें हिकिड़ो वॾो वफ़्द जो आहे सऊदी अरब जो उहो पाकिस्तान पहुतल है। जेके मुख़्तलिफ़ शोबा आहिनि, जंहिंमें हवाबाज़ी, तामीरात, खाणनि जी खोटाई समेत 30 जे लॻभॻि जेके शोबा आहिनि, उन्हनि में सीड़पकारी के हवाले से ख़्यालनि जी ॾे वठि भी थी रही है। ऐं ख़ुसूसन पाकिस्तान जा जेके सीड़पकार आहिनि, उन्हनि खे सऊदी अरब में सीड़पकारी करण के हवाले से मौक़िया भी मुयसर थींदा। एक पासे इंतहाई अहम इहा कॉन्फ्रेंस है, बे पासे सुप्रीम कोर्ट में सुन्नी इतिहाद काउंसिल जो जेके मखसूस सीटूं आहिनि, उन जे हवाले से हिकिड़ी वॾी डेवलपमेंट साम्हूं आई है, जंहिंमें ॿियनि पार्टियुनि सां लाॻापियल जेको सीटूं ॾियण जो मामिलो हुयो, उनखे सुप्रीम कोर्ट जी 3 रुकनी जेका बेंच है, वो उनखे न सिर्फ़ मुअतल करे छॾियो आहे, बल्कि अदालत जो चवणु आहे त कानून ऐं आइन में किथे लिखियलु आहे त जिते चूंड निशान मुयसर न हूंदो त उते कंहिं पार्टी खे चूंड विझण जो अख्तियार न हूंदो, न ई उहो इलेक्शन में हिस्सो वठी सघंदी। तो उन हवाले से अहम फ़ैसिलो बि आयो आहे ऐं अदालत फ़ैसिलो मुअतल कंदे लार्जर बेंच जोड़ण के हवाले से जुडिशियल कमीशन के मामलो रेफर करे छॾियो आहे। ॿिए पासे फैज़ाबाद धरणे वारो जेको मामलो है, उन ते बि इंतहाई अहम अगबराई थी आहे। कल्ह जेकॾहिं ॾिठो वञे त कमीशन पारां सुप्रीम कोर्ट में रिपोर्ट जमा कराई वई। 149 सुफ़नि ते बदल जेका रिपोर्ट हुई, उन ते अॼु चीफ जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा पारां ॿुधणी कई हुई। उन में रिमार्क्स ॾींदे चीफ जस्टिस जो चवणु हो त फैज़ाबाद धरणे बाबति जेको फ़ैसिले ते अमल कयो वञे हा, त पोइ 9 मई जहिड़ा जेके वाक़िया उहे शायदि न थी सघनि हा। सुप्रीम कोर्ट में मुनफ़रद जेके फ़ैसिला बि अची रहिया आहिनि। अहिड़ी तरह सां जेके माज़ी में कयल जेके फ़ैसिला हुया, उन्हनि जे अगेंस्ट जेका सूरत हाल साम्हूं अचे थी, उन्हनि मामलनि समेत जेका जेकॾहिं ॾिसूं त पाकिस्तान में हिन वक़्तु अॻूणो हुकुमरान जेको कैदी बणियल आहे, संदसि पार्टी जी जेका क़यादत है, ख़ासि तौर ते उमर अयूब सां अमरीकी सफ़ी डोनाल्ड ब्लूम जूं जेके मुलाक़ातुनि जो सिलसिलो रहियो आहे। ख़ासि तौर ते इन्हनि मुलाक़ातुनि जे हवाले सां जेकॾहिं जाइज़ो वठिजे त मुल्क जी सियासत ते जेका गहरी नज़र रखंदड़ सहाफ़ी तजिकारनि, उन्हनि जो जेको मुनफ़रद जेके अंदाज़ा तजिया उहे बि साम्हूं अचनि था। ऐं घणनि जेके सहाफ़ियुनि उन्हनि जो इहो ख़्यालु आहे त हीअ जेके मुलाक़ातुनि जो जेको तसलसल आहे, उनमें ख़ान साहब जे हवाले सां के रिलीफ जा रस्ता कढणु या खेसि परॾे मोकिलणु या कुझु त तजिकार एतिरे हद ताईं वञनि था त हीअ इन्हनि मुलाक़ातुनि खे संदसि जेका आज़ादी ऐं जेका मुल्क में ॿीहर PTI खे हुकुमरानी ॾियण जे हवाले सां बि ॻाल्हियूं साम्हूं अचनि थियूं। बहरहाल सुप्रीम कोर्ट जा फ़ैसिला आहिनि, उन्हनि खे PTI जिते सारायो आहे, उते हिननि मुलाक़ातुनि जे तसलसल खे ॾिसिजे त अफ़वाह साज़ी खे वधीक जेका आहे उहा हथी बि मिले थी। इन्हनि समूरनि इशूज़ सां गॾोगॾु कणिक जो जेको बहिरान आहे मुल्क में, उन ते बि तमामु घणियूं आङिरियूं खॼी रहियूं आहिनि। अॻूणे निगरान हुकूमत ते जिते तनक़ीद कई थी पई वञे, उते अॻूणो निगरान वज़ीर अज़म उन जो बि इहे ॻाल्हियूं साम्हूं अचनि थियूं त हू पंहिंजो पाण खे कमेटी आॾो पेश करण जे हवाले सां बि ॻाल्हियूं करे रहियो। हू चवे थो त हीअ जेका गुज़िल जेका हुकूमत हुई PTI जी, उन में जेका SROP जेका उहा जोड़ी वई, जंहिंजे तहत जेका इहा कणिक जेका घुराए वई। काकड़ साहब जो इहो बि चवणु हुयो त चांहि जी प्याली में तूफ़ान वांगुरु कणिक जो जेको स्कैंडल आहे, उनखे उभारण जी कोशिशि पई कई वञे ऐं हू समूरी जेका सूरत हाल आहे, उन में पंहिंजो पाण खे क्लियर करण जे हवाले सां बि तयारु आहे। त हिननि इशूज़ ते असां सां ॻाल्हि ॿोल जे लाइ असांखे जॉइन कयो आहे कराची प्रेस क्लब जा अॻूणो सदर सीनियर सहाफ़ी इम्तियाज़ फारान साहब। इम्तियाज़ साहब, तव्हांखे प्रोग्राम में भलीकार। जी जी, महिरबानी भाउ। इम्तियाज़ साहब, शुरूआत कयूं था पाण ज़ाहिर आवाम खे जेकॾहिं रिलीफ मिले थो ऐं मुल्क जे लाइ जेकॾहिं बहितर ख़बरूं अचनि थियूं त उन खां ई शुरूआत कयूं। इस्लामाबाद में 3 ॾींहंनि वारी जेका पाक सऊदी सीड़पकारी जेका कॉन्फ्रेंस आहे, उन जो सिलसिलो जारी आहे। छा था ॾिसो पाकिस्तान जी हिन वक़्तु जेका फाइनेंशियल जेका पोज़ीशन जंहिं ते तनक़ीद कई पई थिए वई, IMF खां लोन वरिता था वञनि ऐं ख़ासि तौर ते जेका स्टैंड बाय जेको कर्ज़ु हुयो, उन जी तकमील खां पोइ ज़ाहिर उन जी आख़िरी क़िस्त बि हाणे जारी थी चुकी आहे। नए कर्ज़ु वठण जे हवाले सां बि ॻाल्हियूं साम्हूं अचनि थियूं ऐं ॿिए पासे जिते फाइनेंशियल जेका कंडीशन मुल्क जी उन में काफ़ी बहितरी बि नज़र अचे थी। फॉरेन करेंसी अकाउंट जेको आहे उहो डेवलप थियो आहे। मुल्क जा जेके परॾेही नाणे वारा ज़ख़ीरा आहिनि, उन में वाध आई आहे ऐं कुझु सस्ताई जे हवाले सां इंडिकेटर्स जेके आहिनि, उन्हनि जी बि निशानदेही कई वई आहे। ख़ासि तौर ते ऑटोमोटिव जेका इंडस्ट्री आहे,
उन में बि जेके पॉज़िटिव जेके शयूं नज़र अची रहियूं आहिनि, अवाम खे रिलीफ नज़र अचे थो मिलंदो ऐं कुझु कंपनियुनि त पंहिंजी बाज़ाब्ता जेके गाॾियूं आहिनि उन्हनि जे अघनि में बि घटिताई कई आहे। त इहा जेका सूरत हाल आहे उनजो निचोड़ छा था सम्झो, बहितरी जा रस्ता कुझु नज़र अची रहिया आहिनि? जी बिस्मिल्लाह रहमान रहीम। बिल्कुल इस ताईं जेका कमु हले पियो उन सां त ईअं ई लॻे थो बहितरी ॾांहुं असां वञूं पिया। पर हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे त सूरत हाल कीअं थींदी, इम्प्लीमेंट कीअं थींदी, इहा बि वॾी ॻाल्हि आहे। छो जो ही सीड़प ॿार पढ़े मां जेका बि थींदी आहे हू पंहिंजी फिज़िबिलिटी ॾिसंदा आहिनि, हू पंहिंजी फिज़िबिलिटी खे प्रेफर कंदा आहिनि। पर असांजी जेका कामोनाशाही आहे पाकिस्तान में, हू पंहिंजा मफ़ाद ॾिसंदी आहे। ही जेका फैसिलिटी काउंसिल जेका ठही आहे, जो ज़ाहिर आहे इन जो मास्टर माइंड असांजो आर्मी चीफ सिपह सालार जनरल आसिम मुनीर साहब आहे त वन विंडो ऑपरेशन कीअं कजे, पर रुगो हिन ते इम्प्लीमेंट बि वन विंडो ऑपरेशन तरीक़े सां थियण बि ज़रूरी आहे। छो जो जेकॾहिं सीड़प सऊदी अरब वारा हुजनि, यूएई वारा हुजनि, या हिन सां हटी करे यूरोप मां को अचे, हू पंहिंजी फिज़िबिलिटी ज़रिए हू पंहिंजो मफ़ाद ॾिसंदो आहे। पर हितां जेका कामोनाशाही ऐं रिंडिकूं पैदा कंदियूं आहिनि, हिन मामले में छा थियो आहे, हिन ते बि ॻाल्हि साम्हूं अचणु घुरिजे, थियणु घुरिजे त जीअं पाकिस्तान खे, सॼे पाकिस्तान खे, रुगो हिकु कंहिं सूबे खे न, कंहिं शहर खे न, सॼे पाकिस्तान खे हिन फैसिलिटी सां जेसि ताईं फ़ाइदो न रसंदो तेसि ताईं इन जा जेका चऊं 100% या जेतिरो बि यानी जेतिरो बि चओ त वधि में वधि फ़ाइदो पाकिस्तान खे थियणु घुरिजे। हिन सूरत में हूंदो त पाकिस्तान खे फ़ाइदो रसे, कंहिं हिकु सूबे खे न रसे, कंहिं हिकु शहर खे न रसे, तॾहिं ते ॻाल्हि थींदी। ऐं हिन ते ज़ाहिर आहे त जीअं मीडिया आहे हुनखे वाच पई करे ऐं सभु मीडिया वाच कंदी, पर असांखे एडवाइस बि हिन में ॾियणु घुरिजे। न रुगो ही न आहे जेका सरकार वारा वेठा आहिनि, भले पॉलिटिशियन हुजनि, इक़्तिदार वारी पार्टी हुजे, हुन सां एलाइड पार्टी हुजनि, बल्कि ॿी पार्टी जेका आहिनि अपोज़िशन धुरियूं आहिनि, बाक़ी जेका ही इकोनॉमिक्स आहिनि, वापार ते पंहिंजी ग्रिप रखण वारा आहिनि, हुननि खे बि एडवाइस इन मामले में ॾियणु घुरिजे। बाक़ी हिकिड़ी जीअं इंट्रो में IMF वारी ॻाल्हि चई, त मां सम्झां थो त हिन ते 3-4 महीननि खां वठी कम बि कंहिं न कंहिं पासे थी रहियो आहे। IMF जे ख़िलाफ़ पाकिस्तान जी पब्लिक खे ऐं सिविल सोसाइटी खे उथणो पवंदो, छो जो ही कंपेन ते हलाईंदी आहे IMF त असां ग़रीबनि सां गॾु आहियूं, असां हिननि खे जेका सलाह ॾिनी आहे हुक्मराननि खे, हू असां इन्हनि खे ॾिनी आहे त आम माण्हू खे कीअं फ़ाइदो रसे ऐं मथे वारा जेका उन सां कीअं टैक्स कलेक्ट करे। सभु कूड़ी ॻाल्हियूं आहिनि, कूड़ी कैलकुलेशन इहा आहे त IMF बि हिन मुल्क जी जेका अशराफी आहे, जेका 10% बि न आहे, हुनखे फ़ाइदो रसण लाइ, छो जो हुनजे कम जी उहो ई आहे। अवाम IMF जे कम जी आहिनि न, हिन करे अवाम खे नथी एडजस्ट नथी करे IMF, हिन करे IMF जे ख़िलाफ़ पाकिस्तान जे आम माण्हुनि खे, सिविल सोसाइटी खे थोरो पवंदो ऐं पंहिंजे हक़ लाइ ॻाल्हि करे घुरिजे। छो जो हुनजी वॾी में वॾी एग्ज़ाम्पल इहा आहे, फ्यूल हुजे, माना इहा ऑयल, भले पेट्रोल चओ, डीज़ल चओ, ऑयल चओ, जेको बि हुजे, सॼे पाकिस्तान में हिन जा जेका इस्तेमालु करण वारा आहिनि, जेका कंज़्यूमर आहिनि, 80% जेका आहिनि उहे आम माण्हू आहिनि, 20% में ही वॾा माण्हू आहिनि, एलीट क्लास वारा आहिनि। पर हिननि खे बि साॻे क़ीमत में मिले थो फ्यूल, असांखे बि जेका ग़रीब माण्हू आहे उन्हनि खे बि। अॻिते अची मिसाल ही चवंदा आहिनि त असां टैक्स पियारींदा आहियूं, असां टैक्स पियारींदा आहियूं, हीअ असांखे ताड़ा ॾींदा आहिनि। ही 80% जेका 18-20 करोड़ आम माण्हू आहिनि, हू सेल टैक्स में, ही अलाए कहिड़े कहिड़े टैक्स में हिननि खां वधीक पैसा ॾींदा आहिनि, भले फ्यूल हुजे, कहिड़ो बि हुजे। त हिन मामले में IMF ख़िलाफ़ बि आम माण्हुनि खे सिविल सोसाइटी सां गॾु उथणो पवंदो। ऐं जेका पाक सऊदी रिलीफ वारी ॻाल्हि चई आहे, बिल्कुलु मां सहमत आहियां, रिलीफ आहे, पर ही हेठि ताईं ऐं चईंदी सूबनि ताईं पहुचणु घुरिजे। अच्छा इम्तियाज़ साहब, ज़ाहिर हिकिड़ो ही अहम इशू आहे, IMF सां जेका मुआहिदा थियनि था उन्हनि ते को डिबेट बि नथो थिए, अवाम खे बि एतमाद में नथो वरितो वञे।
पर जेकॾहिं ॾिठो वञे उनजे अगेंस्ट में IMF आहे या मुख़्तलिफ़ मुल्कनि जा जेके सफ़ीर आहिनि उहे अहिड़े हिन इशूज़ ते जेको मुख़्तलिफ़ सियासतदाननि सां मुलाक़ातूं कंदा आहिनि, गवर्नमेंट सां बि मुलाक़ात कंदा आहिनि, ॿिन्ही यानी गवर्नमेंट एंड अपोज़िशन ॿिन्ही तरफ़नि जे पासे हुननि जो जेको मुलाक़ातुनि जो सिलसिलो जारी हूंदो आहे। पाण हिकिड़े पासे त इहा सीड़पकारी जी ॻाल्हि कयूं त इन ते बचूं था पाण त हिन वक़्तु जेको वफ़्द आहे उहो हवाबाज़ी, तामीरात, सोलर, विंड पावर, इन खां अलावा मुख़्तलिफ़ जेके इशूज़ जंहिंमें रेकोडिक उन में बि इन्वेस्टमेंट करण जे हवाले सां ख़्वाहिशमंद आहिनि। त रेकोडिक वारो किसो माज़ी में मुतनाज़ा रहियो आहे, सुप्रीम कोर्ट में बि इन हवाले सां ॿुधणी थी आहे। ऐं हिकिड़े पासे वरी स्टील मिल वारो इशू आहे, उन में सिंध गवर्नमेंट ऐं वफ़ाक़ी हुकूमत जे विच में बि हिकिड़ो तनाज़ो आहे। त हाणे हीअ जेके मामलनि में इंट्रस्टेड आहे ज़ाहिर फॉरेन इन्वेस्टर, अगरि जेकॾहिं उन में जेकॾहिं रुकावट पैदा थींदी, तव्हां पहिरीं बि ज़िक्र कयो SIFC जो या जनरल आसिफ मुनी साहब जो जेको चाहे थो त मुल्क खे माशी तरह सां पंहिंजे पेरनि ते बीहारियूं, त इहे जेके इशूज़ आहिनि हिन में इहे ॿीहर मामला रुकावट थी सघनि था। ख़ासि तौर ते पहिरीं मई ते बिलावल साहब जेको मज़दूरनि जो जेको जलसो कयो उन में हुन ख़िताब कंदे इहो जुमिलो ज़रूरु चयो त असां PIA उनखे निजकारी ज़ाहिर चाहियूं था, मुल्क जी तरक़ी चाहियूं था, पर इन जे हवाले सां सिंध हुकूमत जेका मुख़्तलिफ़ जेके मामला उन्हनि में ख़्वाहिश बि रखे थी त उहा सीड़पकारी करे। ऐं ख़ासि सिंध जो जेको हिकिड़ो कंपोनेंट रहियो आहे पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप जो, उन में उन्हनि सक्सेस हासिलु कई आहे। ज़ाहिर 5-8 साल पुराणो केस ज़िक्र कंदा आहिनि त पाकिस्तान जो 12हों रैंक ऐं सिंध जो 6हों रैंक रहियो आहे। त PIA खे विकिजे ज़रूरु, पर पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप जेको तरीक़ेकार आहे उन तहत ॾिजे। स्टील मिल जो जेको तनाज़ो उन ते बि इहा ई ॻाल्हि कई त गवर्नमेंट जेको आहे जेकॾहिं खपाए थी तो सिंध हुकूमत खे खपाए, छाकाणि जो ज़मीन सिंध हुकूमत जी मिल्कियत आहे। त इहे तनाज़ा जेके आहिनि मुश्किलात जो सबबु बणजनि था। ऐं हुनजो इहो बि चवणु आहे त मज़दूरनि जे हक़नि जी असां ॻाल्हि कयूं था, पर प्राइवेटाइज़ थियण सां सरमाएदार जेको आहे उहो डेवलप थिए थो। असांजो जेको ग़रीब आहे, लेबर आहे, पोरियत आहे, उहो डाउन डिक्लाइन थिए थो। त इन सूरत हाल खे बि असांखे ॾिसणो पवंदो त इहे 2-3 कंपोनेंट आहिनि, सम्झो था त उन सां का जेका मजमूई सूरत हाल आहे उन ते असरु पवंदो। बिल्कुलु पवंदो भाईजान। सभ खां वॾी में वॾी मिसाल जेका इहा प्राइवेटाइज़ जे नाले सां PTCL जी आहे। अॻे PTCL जेको हुयो हुन जा सॼे पाकिस्तान में ऐं मुल्क खां ॿाहिरि बि जेका छा चऊं उनखे जायूं चऊं या प्रॉपर्टी असासा, हुन में मिसाल 100 रुपए जा हुया, उहो सरकार खे छा मिलियो आहे 18 रुपया। 18 बि अॼु ताईं पूरा न मिलिया आहिनि। ही प्राइवेटाइज़ जे नाले सां मां सम्झां थो ते धोखो आहे। ऐं अहिड़ो धोखो जीअं केतिरा ई बैंक असां नाला वठी सघूं था, छो जो ही कमर्शियल वारो मामलो आहे, हिन करे नाला नथा वठूं। ऐं केतिरे ई बैंकुनि खे प्राइवेटाइज़ कयो वियो। ऐं 100 रुपए वारी बैंक 18, 20, 25, 30, 40 वधि में वधि 40 रुपए में विकामण ऐं 100% जेका आहे हुननि जे हवाले कयो वियो। अहिड़े साॻे नमूने सां PIA वारी बि कैलकुलेशन आहे, स्टील मिल वारी बि कैलकुलेशन आहे। त प्राइवेटाइज़ जे नाले सां ही सभु पंजे माण्हुनि खे उहो माना फ़ाइदो रसाईंदा। हिनखे या त विकामे छॾियो न। स्टील मिल जा त सिंध जी गवर्नमेंट जी आहे, सॼी स्टील मिल सिंध गवर्नमेंट खे चयो त बाबा हेतिरा पैसा खपनि। आवाज़ ॼाणो ऐं सभु जेका एम्प्लॉयर आहे या एम्प्लॉइज़ आहिनि हू पाण भोगियो, पाण कयो, पाण न बिड़ियो, जेको वणे चयो। ही प्राइवेटाइज़ जे नाले सां मिसाल PIA आहे। अॼु इहे PIA हिते हेड ऑफिस हिते हुयो, वठी विया होॾे ॿिए पासे, ख़बर पई त इस्लामाबाद या पिंडी या अलाए किथे किथे। ठीकु आहे। अब हाणे छा सूरत हाल आहे, रुगो अवां कैलकुलेट कयो त हिते जेको हेड ऑफिस आहे हिन जी माना केतिरी क़ीमत हूंदी। प्राइवेटाइज़ जे नाले सां अवां सभु असासा उन्हनि खे ॾींदो। ऐं हुते न्यूयॉर्क में जेको होटल आहे तो रुगो होटल सभु कुझु थी वञे। त असांखे वाच डाग थी हिन सभिनी सूरत हाल ते निगाह रखणी पवंदी। सिविल सोसाइटी ऐं अरू वरी सोकाल सिविल सोसाइटी जेका न रुगो 2-3 इशू आहिनि हुनमें निकिरंदा आहिनि। हाणे बाबा इकोनॉमिक इशू त बि निकिरो न, वञो सुप्रीम कोर्ट असांखे वञणु घुरिजे ऐं डेमोन्स्ट्रेशन करणु घुरिजे। बाबा इनखे प्राइवेटाइज़ जे नाले सां बेवकूफ़ आवाम खे करण जी ज़रूरत ई न आहे। या त हिनखे बिल्कुलु विकामे हिनखे जिन छॾायो। ही प्राइवेटाइज़ जे नाले सां सॼा असासा जेका आहिनि हू पंहिंजे माण्हुनि खे ॾेई उन्हनि खे फ़ाइदो रसायो। ईअं स्टील मिल वारो मामलो, स्टील मिल जे हवाले सां चयो वेंदो आहे न त रुगो हिन जी चो पासे जेका ज़मीनूं आहिनि ऐं जेका हिन जे माइंस वग़ैरह जेका आहिनि स्टील मिल जे नाले सां, रुगो हुनखे विकिणो कयो वञे त सभु कुझु थी सघे थो। ही अरू भरू कॉमेडी ठाहे, फलाणा ठाहे,
बेवकूफ़ी माना मां सम्झा भले ही मौजूदा हुकूमत हुजे केयर टेकर वारी हुजे PIA जे नाले सां फलाणे नाले सां ही करे असांखे बेवकूफ़ था बणाइनि त असांखे सभिनी खे वाचडाग थी इन ते निगाह रखणु घुरिजे। मां सम्झां थो त हाणे ही रुगो सियासतदान मथां या कंहिं बि हुकूमत मथां छॾणु मां सम्झां थो त हाणे बेवकूफ़ी आहे आवाम जी। पंहिंजो पाण बि पतड़ो पवंदो विच में अचिणो पवंदो सभिनी खे ऐं हिन ते जेका बि पंहिंजा फीडबैक आहे ऐं जेका इम्प्लॉइज़ ईमानदारी सां ॿुधाया त स्टील मिल हुजे या PIA हुजे हिन जा ज़िम्मेवार ही ट्रेड यूनियनूं आहिनि। सो कॉल ट्रेड यूनियन हिननि तबाह कयो आहे। हिननि खे सभ खां पहिरीं त हिननि ते बेन अचणु घुरिजे। कमु नथा कनि माण्हुनि खे 100 जी खपत आहे ही 200 300 उते एम्प्लॉय कराए त बेड़ो ऐं हाणे जेका वेठा न मां सम्झो थो ट्रेड यूनियन हिन स्टील मिल मां बि PIA में बि ख़तमु करे पोइ हिन खे बाबा जिन छॾायो या त विकामे छॾियो या इहे प्राइवेटाइज़ वारी ॻाल्हि न आहे पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप हुजे ऐं जेका पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप आहे त हुनमें अपर एंड जेका आहे सरकार जो हुजणु खपे। सरकार हलाए सम्झे पर उन्हनि खे शेयर होल्डर तौरु वाचडाग तौरु रखणु घुरिजे असांखे। अच्छा इम्तियाज़ साहब हिते ब्रेक जो टाइम थिए पियो ही तमामु अहम इशू आहे पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप उन ते ज़ाहिर पाण इहो सम्झूं था त हिकिड़ो सक्सेसफुल हिकिड़ी स्टोरी बि आहे ऐं हिन में सुठा नतीजा बि निकिता आहिनि। ब्रेक तां मोटी था अचूं हुनखे कंटिन्यू कयूं था वठूं था शॉर्ट ब्रेक। वेलकम बैक। इम्तियाज़ फारान साहब असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। इम्तियाज़ साहब पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप जी हिकिड़ी तजवीज़ चेयरमैन पीपल्स पार्टी बिलावल भुट्टो रखी हुई ऐं तव्हां बि हिन ॻाल्हि जे हवाले सां मूंखे इहो महसूसु थिए थो त तव्हां बि इहो महसूसु कयो था बतौर सहाफ़ी त पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप जे तहत घटि में घटि असां इहो करे सघूं था त पंहिंजो जेको असासो आहे उनखे महफ़ूज़ बणाए सघूं त इहा हिकिड़ी जेका ज़ाहिर इन्वेस्टमेंट थिए थी प्राइवेट पर जेको सीड़पकार आहे उहो फ़ाइदो वठे थो पर आवाम खे फ़ाइदो नथो थिए। जहिड़ी रीति तव्हां ज़िक्र कयो त इहो आवाम खे धोखो थो ॾिनो वञे। माज़ी जी पाण बैंकुनि जो पाण ज़िक्र कयूं था हाणे ताज़ो ई जेका समिट जे नाले सां हिकिड़ी बैंक हुई जेका तबाह ऐं बर्बाद हुई उहा बि ख़लीजी रियासत जे कंहिं सीड़पकार उनखे वरितो आहे उनखां पोइ ज़ाहिर उहा चेंज थी आहे पर उते बि हिकिड़ी सिंध हुकूमत तजवीज़ ॾिनी त इहे जेके ब्रांचिस आहिनि उहे खेनि ॾिनियूं वञनि ताकी उन्हनि जो जेको सिंध बैंक जो नेटवर्क जेको आहे उहो सिंध लेवल खां निकिरी पाकिस्तान लेवल जो थी वञे पर उते बि गवर्नमेंट उन्हनि ते इतफ़ाक़ न कयो। अहिड़ी तरह सां स्टील मिल जो पाण ज़िक्र कयूं था सम्झो था त वफ़ाक़ी हुकूमत सिंध हुकूमत जे मौक़िफ़ सां हिमायत कंदी PIA खे पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप तहत हलाईंदी ऐं जेके स्टील मिल समेत अहिड़ा जेके इदारा जेके आहिनि जेके कमज़ोर जेके सनतूं आहिनि सिक जेके इंडस्ट्रीज़ जंहिंखे पाण चऊं उन्हनि खे रीस्टोर करे सघिजे। तव्हांखे यादि हूंदो त आई थिंक त हिते सुपर हाईवे खां जेको इंडस्ट्रियल एरिया असांजो आहे हुते असां ग्रिड स्टेशन बि आहे सिंध गवर्नमेंट जो अलाए मुंहिंजे ख़्याल में 100 मेगावाट खां वधीक जेको आहे नूरियाबाद पावर प्लांट आहे न हिकिड़ी मिसाल आहे उहो हलाइनि पिया न उनखे था ॾियनि ऐं हिकिड़ी डिमांड इहा बि हुई सिंध गवर्नमेंट जी त पावर सेक्टर में असांखे बिल्कुलु बाख़्तियार कयो वञे असां पंहिंजी बिजली पाण ठाहियूं सभु कुझु कयूं कोल असां वटि आहे असां वटि सभु शयूं आहिनि हुते जामशोरो पावर स्टेशन आहे असां वटि सभु आहे। अहिड़ी रीति असां बिल्कुलु हीअ कॉन्फिडेंशियली चई सघूं था त हीअ हलाए सघनि था। ऐं जीअं अवां सिंध बैंक वारी ॻाल्हि कई न हीअ तमामु दुख जी ॻाल्हि आहे ईमानदारी सां ॿुधाया छो जो अवां ज़िक्र कयो आहे हिन करे मां ज़रूरु ॻाल्हाईंदुमि हिन ते ऐं ऑन एयर बि वञणु खपे इहा ॻाल्हि रुगो माना सिंध बैंक जेको आहे छा के पढ़े के दुश्मन मुल्क जो बैंक आहे बात सूबे जो आहे हिते पंजाब बैंक जो सभु ब्रांचूं खुली सघनि थियूं ख़ैबर पख्तूनख्वा वारी माना ख़ैबर बैंक जी बि खुली सघनि थियूं रुगो सिंध बैंक जेका आहे न हू हिन मुल्क जे लाइ ईअं आहे जीअं मलीश हूंदो आहे न को अलाए कहिड़े क़िस्म जो हिन बाक़ी हिन जी किथे ब्रांचूं खोलण जी कंहिंखे इजाज़त न आहे उहो अनाउंस माना अनअनाउंस जेको चओ त सिंध बैंक शूदर जीअं हूंदो आहे न शूदर खां बि वधीक असांजी सिंध बैंक जी पोज़ीशन आहे त हिते पंजाब वारा हुजनि या ख़ैबर वारा हुजनि सभु हुजनि इहे छो न खुले ब्रांचूं हमेशह कंपेन हलाईंदा आहिनि बाबा जेकॾहिं हिन में कंहिं पॉलिटिशियन गड़बड़ कयो आहे
पॉलिटिशियन ख़िलाफ़ कयो न, कंहिं पार्टी गवर्नमेंट कई या पार्टी जे ख़िलाफ़ कयो। बैंक के हरूभरू सिंध बैंक ख़िलाफ़ 3-4 साज़िशुनि सां मां पाण वाक़िफ़ आहियां त हीउ कीअं बंदि हुजे। हिन ख़िलाफ़ कंपेन हलाए त बाबा हिन में ब्लैक मनी वाइट थी थिए, फलाणो थिए थो, हिन में करप्शन आहे, फलाणो आहे। बाक़ी सभु बैंक हलनि पिया। खैबर बैंक ख़िलाफ़ न आयो, ॿियनि बैंक ख़िलाफ़ न। त मां सम्झां थो सभु असांजा बैंक आहिनि। अहिड़े रीति जीअं खैबर बैंक, पंजाब बैंक जी हर पासे ब्रांचूं आहिनि, हर सूबे में, हिते कराची में बि आहिनि। अहिड़ी रीति इहे सिंध बैंक जेको आहे हुनजी बि पंजाब में, लाहौर में, फैसलाबाद में। ऐं माना असां जॾहिं ॻाल्हाईंदा आहियूं त कैपिटल फ्लाई थो करे, कैपिटल वञे पियो हेॾे होॾे, भई माण्हू पंजाब वञनि पिया, पंजाब में इंडस्ट्री हणनि पिया। त मेमण केतिरी तादाद में आहे, वॾे अंग में आहिनि न आहिनि, फैसलाबाद वेठा आहिनि, अलाए किथे किथे। थी सघे थो हू पंहिंजे सिंध बैंक में अकाउंट खुलाइण चाहिनि था। त उते असांजो फैसल बैंक फैसलाबाद में, लाहौर में। मां हिन करे चवां थो त जॾहिं हू आहिनि त असां सिंध बैंक जी उते ब्रांचूं छो न आहिनि। त अहिड़ी रीति मां सम्झां थो जीअं ही त इहे जुमिले जे तौर ते आई त मां ॻाल्हि कई, पर मां सम्झां थो त हलाए सघनि था, सिंध गवर्नमेंट हलाए सघे थी। सिंध गवर्नमेंट जो मतिलबु हमेशह पीपल्स पार्टी न हूंदी आहे। असां चऊं था ठीकु आहे, 15 सालनि खां वठी उहा आहे, अवाम वोट ॾियनि था, उहो संभाले वेठा आहिनि। पर उन्हनि वटि आहिनि, जेकॾहिं न हलाईंदा त पाण भोॻींदा न। पाण चवंदा हिन खां पोइ बि कंहिं ॿिए जी बि हुकूमत आई, उहो हलाईंदा पाण। स्टील मिल सिंध में आहे, माइंस बि हुनजी घणो कर सिंध में आहिनि। जायूं बि जेका आहे ज़मीन चओ या जेको असां थो चओ, हू बि सिंध में आहिनि। हुजणु खपे। बाबा हिते हू आहिनि, पंहिंजो पोर्ट्स आहिनि, कराची पोर्ट आहे, बिन कासिम पोर्ट आहे। हिनसां कहिड़ो फ़ाइदो, माना केतिरो फ़ाइदो असां वठी सघूं था। मां हिकिड़ी ॻाल्हि जीअं अॻे चई न, पाक सऊदी एम्बेसी हवाले सां, कोट एंड कोट थी सघे थो मुंहिंजी इंफॉर्मेशन ग़लति हुजे, मां उन ते पहिरीं हथ ॿधे माफ़ी थो घुरां। पर इहा मूंखे हिकु क़ाबिल एतमाद माण्हू जेको आहे हमरा बिल्कुलु पोज़ीशन हुन ॿुधायो त ही हैदराबाद, दक्कन ऐं मद्रास में जेका IT हले पई, सभु कुझु सॼी दुनिया में सीड़प थिए पई। सभ खां पहिरीं हैदराबाद, पाकिस्तान वारो हैदराबाद हुनजी फिज़िबिलिटी ठहियल हुई। त हिते इन्वेस्टमेंट अची रही हुई अमेरिका मां। त हुननि चयो त भाउ फिज़िबिलिटी असां हीअ आहे त हिते असांखे जेका हिते जी आबो हवा आहे उहो असांखे माना हिन वापार खे सूट थी करे, ऐं हिते अचणु वञणु सॼी फिज़िबिलिटी जेका हुई हीअ हैदराबाद जी हुई, पाकिस्तान वारे हैदराबाद जी। जॾहिं हिते रिंडकूं पैदा कयूं कामोरा शाही, त हू विया हलिया उते हिंदुस्तान। इहा कोट एंड कोट माण्हू चवनि पिया। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त ग़लति ॻाल्हि आहे न, त सीड़प अचे। बाबा सीड़प पाकिस्तान में थी अचे न, भले कहिड़े बि सूबे में अचे। कल को असां चऊं त बाबा कोल असांजो बिजली असांखे छो एतिरी महांगी थी मिले, ऐं बलूचिस्तान जो बिल्कुलु सही आहे त गैस उते जो ऐं माइंस उन्हनि जी, ऐं उन्हनि खे उहा ई शइ साॻी शइ महांगी थो मिले। त इहा ॻाल्हि पाण ख़तमु थी वेंदी। इम्तियाज़ साहब, ये तो इंतहाई अहम जो मौजू है जैसे इन ते ॻाल्हायो भी है, अहम मौजू, अहम पॉइंट है। पाण जेकॾहिं जाइज़ो वठूं सुप्रीम कोर्ट में जेकॾहिं केस हलंदा आहिनि त अक्सर जेका रिमार्क्स ईंदा आहिनि उन में चयो वेंदो आहे यहाँ की अशराफिया ने सत्यानाश कर दिए, अफसरान में कोई काबिलियत नहीं। पर जेकॾहिं पाण जाइज़ो वठूं वरी पाण इन सुप्रीम कोर्ट या हाई कोर्ट जी प्रोसीडिंग थी है, उन में रिमार्क्स खां पोइ इहा शइ साम्हूं ईंदी आहे त ये कौन है आसिफ हैदर शाह, सुना है बड़े अच्छे ऑफिसर हैं सिंध के, ऐं उनखे सुप्रीम कोर्ट टास्क ॾेई रखंदी पई। माना हिन जो मक़सदु इहो आहे त असां वटि ऑफिशियल्स बि मौजूदु आहिनि। अच्छा, जॾहिं डिसीशन थींदो आहे नालनि जो इशू पाण ज़िक्र कयूं था, जेकॾहिं ॿोॾि सतायल माण्हू जेकॾहिं सुपरहाईवे ते रहनि था, चवंदा भई लेबर जा फ्लैट इहे ख़ाली करायो, कंहिंखे ॾियणा आहिनि। पर जेकॾहिं नालनि ते माण्हू, असांखे उन ॻाल्हि ते बि एतिराज़ न करणु खपे, छाकाणि जो असांजा ई हो बि शहरी आहिनि। पर डिफरेंस ऑफ ओपिनियन जेको उन में रिमार्क्स में जेके ज़ाहिर थिए थो, मां बिल्कुलु सहमत न आहियां अवां सां कि असांजा शहरी आहिनि। बिल्कुलु इहे न आहे। हलो मूंसां गॾु हलो, पिशावर में वठी को फ्लैट ईअं रही ॾेखारियो, पंजाब में हली रही ॾेखारियो, ईअं न आहे। जेका ॻाल्हि आहे चवणु घुरिजे असांखे हाणे पासो करणु घुरिजे। त बाबा पाकिस्तान सॼो पाकिस्तान आहे न, रुगो ही सिंध पाकिस्तान आहे। त माना का अहिड़ी फ़ाइदो वठण जी जा रुगो सिंध आहे, माना उते अची चओ त बाबा हीउ पाकिस्तान जो हिसो आहे। अव्हांखे यादि आहे त हिन महिल इहा बि रिकॉर्ड ते ॻाल्हियूं आहिनि। चयो थो वञे ही इफ्तिखार चौधरी वारे दौर में जॾहिं हू सुप्रीम कोर्ट जो चीफ हुयो, त माना जेका अंडरग्राउंड शयूं आहिनि सॼे पाकिस्तान जी आहिनि, माइन, ठीकु आहे। माना ज़मीन जे हेठां वारी शयूं
उहे सूबे जी मिल्कियत हूंदी आहे। आहे न, पर चलो असां मञियो पाकिस्तान जी आहिनि, मञियो, पर ही जेको पंजाब जी अंडरग्राउंड जेको वाटर आहे मिठो, हू कंहिंजो आहे? उहो सूबाई हुकूमत जो आहे। पोइ ॾिसो न डिफरेंस। अच्छा वरी इन ॻाल्हि में हिकिड़ी ॻाल्हि मुंहिंजे ज़हन में ॿी आई, ताज़ो काज़ी फ़ाइज़ ईसा साहिब जी बेंच तसलसल सां गुज़िरियल 2-3 हफ़्तनि अॻु में जेको प्रोसीडिंग थी आहे उन में मुख़्तलिफ़ इशूज़ ते जॾहिं ॻाल्हि ॿोल थी, जहिड़ी तरह सां मूं ऑफिशियल्स जो ज़िक्र कयो उन ते तनक़ीद थींदी आहे। चीफ साहब इहो चयो त सुना है कि डीजी रेंजर्स की ऑफिस के आगे जो है वो बैरियर्स लगे हुए हैं, सीएम हाउस के बाहर, गवर्नर हाउस के बाहर लगे हुए हैं। जॾहिं इहे सॼी शयूं साम्हूं आयूं त मूं जाइज़ो वरितो त डीजी रेंजर्स जी ऑफिस जे ॿाहिरां बैरियर मूंखे रोड क्लियर नज़र आयो, सीएम हाउस जे ॿाहिरां बैरियर्स हुया उन ई ॾींहुं खॼी विया, गवर्नर हाउस जे ॿाहिरि बि अहिड़ी शइ नज़र न आई। पर जेकॾहिं तव्हां हाई कोर्ट जो जाइज़ो वठो त उनजी जेका चौधारी जेका दीवार आहे उनजे ॿाहिरि फुटपाथ सॼो कब्ज़े में थियल आहे। इहो बि डिफरेंस न आहे? बिल्कुलु डिफरेंस आहे। हाणे इहा सुप्रीम कोर्ट में फ़ाइज़ ईसा साहब आयो आहे तॾहिं थोरी घणी ॻाल्हि साम्हूं आहे न। बाक़ी भर में नाला गुजर नाला बाबा खपायो हटायो सभिनी खे। कंहिं ऑर्डर ॾिनो? चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान गुलजार साहब, ठीकु आहे। ऐं ही जेका भर में नाले ते पार्किंग ठहियल आहे उहो किथे परे आहे छा? सुप्रीम कोर्ट जे परे आहे? बिल्कुलु बिल्कुलु नेबर जस्ट उते गेट जे साम्हूं दीवार जे भर में। पोइ ऐं साम्हूं बि जेका उहा आहे उहो शाइन कम्प्लेक्स उनजे भर में जेको आहे। असां चऊं था जेका का अहिड़ी कंस्ट्रक्शन जेका पब्लिक जे मफ़ाद में आहे हुन ते बि ॻाल्हि हुजणु खपे न। सही ते भई फर्स्ट क्लास थियो आहे, ठीकु आहे, नालो कपाए यानी इनखे कंप्लीट करे कवर करे हिते पार्किंग में कम में अचे थो या को मार्केट ठहे या कुझु हुजे, कराची लाइ माना ॿिया फैसला आहिनि। बाक़ी उते छा थियो? ही पंहिंजो कहिड़ो टावर हुयो हिते नस्ला टावर, ग़रीब माण्हू जेका उहो ख़तमु। ऐं हुते इस्लामाबाद में वॾा माण्हू जंहिंमें ख़ुदि पाण जेको इमरान खान आहे हुनजो बि अलाए बनी ॻाल्हि आहे, बनी ॻाल्हि आहे। ॾिसो उते वॾी ॻाल्हि आहे बाबा, हिनखे हू कयो, रेगुलाइज़ कयो, घणा पैसा बाबा हिन चालान जारी कयो ऐं रेगुलाइज़ कयो। हिते वरी नस्ल ढायो, हटो ख़तमु कयो हिनखे, फलाणो भई गुजर नाला साफ़ कयो, फलाणी जा साफ़ कयो। ऐं जॾहिं इस्लामाबाद वारो मामलो आयो बनी ॻाल्हि आहे, ऐं उहो जेको फ्लैट आहिनि बाबा हिनखे रेगुलाइज़ कयो। हाणे छा चऊं हिन ते जेकॾहिं ॻाल्हि कयूं त बाबा असां गद्दार फलाणा उहो अदारनि जे ख़िलाफ़। ऐं बाक़ी जेका उहो वॾी वॾी ॻाल्हि कंदा आहिनि न, ही पीटीआई वारनि खे चयो कॾहिं ॻाल्हि कई हिन मामले ते? अचनि न ॿार चवनि न। उहो त फारन साहब, उहो त खान साहब चवंदो त गवर्नर हाउस असां यूनिवर्सिटी बनाईंदासीं ऐं जेके प्रोटोकॉल आहिनि ख़तमु कंदासीं। तव्हांखे ताज़ी ॻाल्हि ॿुधायां, आरिफ अलवी साहब जेको आहे ख़त लिखियो आहे गवर्नमेंट खे, काबीना डिवीज़न खे, त मूंखे रिटायर्ड सदर हुअण जे नाते सां मूंखे प्रोटोकॉल ॾिनो वञे, बुलेट प्रूफ 24 करोड़ जी गाॾी ॾिनी वञे, इहे समूरी शयूं जेके हुन डिक्लेयर कयूं आहिनि लेटर में, त मूंखे ॾिना वञनि मराहतूं, डिटेक्टर ॾिना वञनि, गेट ॾिना वञनि, सभु शयूं ॾिनियूं आहिनि। त प्रोटोकॉल जे ख़िलाफ़ ॻाल्हियूं करे उहे बि कॾहिं जेको हुन सुल ते बीठा कोन। बाबा हिते हाउस वे ॾांहुं वञो ऐं ॿिए पासे वञो, हिन जे पुट जी माना हिननि जी ज़मीनूं जायूं ॾिसो न, छा छा मिलियो आहे, छा छा थियो आहे। ऐं हिकिड़ी ॿी ॻाल्हि बि ॿुधायां, ही चलो आसिफ ज़रदारी साहब हिते आहे कराची, बिलावल हाउस डिक्लेयर हूंदो आहे प्रेसिडेंसी जॾहिं हुयो। हाणे मां वधीक पुछा न कई आहे, पर हाणे बि ख़बर आहे थियो आहे त बिलावल हाउस ई आहे जेको प्रेसिडेंसी डिक्लेयर आहे। ही ममनून हुसैन जेको कराची जो माना चवंदा आहिनि न कराची आहे, ही आरिफ अलवी स्टेट गेस्ट हाउस एस ताईं ईरानी सभु प्रेसिडेंट आयो, किथे उनजी राइट्स किथे हुई भाईजान, किथे तरसायो उनखे? होटल में रहियो। शर्म आहे असां ते, असांजी पाकिस्तान हुकूमत, पाकिस्तान सरकार मथां शर्म आहे कि भाई स्टेट गेस्ट हाउस हिते मौजूदु आहे। ममनून हसन कब्ज़ो कयो हिते सॼी फैमिली सां, हीअ आरिफ अलवी आयो, हिते माना सभु कुझु घर मौजूदु आहे, घर बि डिक्लेयर आहे, सभु कुझु। हाणे मां अवांजे प्रोग्राम जे वसीले मां गुज़ारिश कंदुमि सिंध सरकार के भी जेको हुजे त हितां सिंध असेंबली मां
ठारा बहाल करे उते सरकार के चवे फेडरल गवर्नमेंट के फेडरल गवर्नमेंट से गुजारिश है बाबा स्टेट गेस्ट हाउस के खाली करायो इनके स्टेट गेस्ट हाउस जो स्टेटस बहाल करायो खुदा जे मकसद वास्ते बहाल माना करायो रियासत जो मेहमान खानू पर रियासत जे सरबराह काबिज काबिज ॾिसो था न उते उते बैरियर अञा बि लॻियल आहे अञा बि लॻियल आहे, सुप्रीम कोर्ट बिल्कुलु लॻियल आहे। ॾेखारियो डीजी रेंजर ॾाढो न आहे वो खाली है, वो खाली है। वो खाली आहे हिते आहे हाणे ॾिसो वञी उते सभु लॻियल आहे त इनखे खाली करायो न। अच्छा थोरो टाइम घटि रहिजी वियो पण मोटी था अचूं। अॼु ॿ अहम ॿुधणियूं जेके हुनमें फैज़ाबाद वारो धरणो आहे उनजी रिपोर्ट जेका 149 सुफ़नि जी जारी थी उनखे रद्द करे छॾियो चीफ जस्टिस साहब ऐं उनखे उन ते रिमार्क्स जेके न त अहिड़ा वाक़िया सदेबाब थी विया त 9 मई जो वाक़ियो पेश न अचे हा। ॿिए पासे जेका सुन्नी इताद काउंसिल जी जेके मख़सूस सीटूं हुयूं उन्हनि ते पार्टियुनि जे हवाले सां फ़ैसिलो मुअतल कयो आहे ऐं लार्जर बेंच जोड़ण जे हवाले सां मामिलो जजिस कमेटी खे मोकिलियो वियो आहे। पीटीआई इन फ़ैसिले खे सारायो बि आहे। इनखे कीअं था ॾिसो ऐं पाण IMF जो ज़िक्र कंदे तव्हां इहो बि ज़िक्र कयो हुयो त जेको IMF जो जेको प्रोग्राम थिए थो उन ते डायलॉग नथा थियनि पर अमरीकी सफ़ीर डोनाल्ड ब्रूम जेको आहे उहो उमर अयूब सां उन मुलाक़ात बि कई आहे ऐं उनखे उन ॻाल्हियुनि जे दौरान इहो जुमिलो बि साम्हूं आयो त IMF जो जेको प्रोग्राम आहे पाकिस्तान सां हो मुकमल सहकार करण जे लाइ तयार आहिनि। त हाणे किथे उमर अयूब किथे डोनाल्ड ब्लूम किथे पाकिस्तान ऐं IMF जो मुआहिदो इहे टे अहम शयूं अथनि अथव ऐं आख़िरी जेको इहो 2 मिंट रहिया आहिनि। गुलामी नामंज़ूर गुलामी कंदे कंदे नामंज़ूर वरी गुलामी माना जेको मुलाक़ात कयो आहे उहो केरु अमरीकी सफ़ीर आहे न भाईजान उहो ई साइफर अवा चओ जा साज़िश माना साज़िश कंदड़ सां गॾु मुलाक़ातूं साइफर साइफर अची हा साइफर साइफर बिल्कुलु हू अची मां त सम्झो थो थी सघे थो हू चयो हुजे त बाबा हुकूमत खे धब कढियो वरी इन्हनि ख़िलाफ़ निकिरो ऐं जीअं त असांजी कंडीशन ज़रिए ई IMF सां मुआहिदो थी सघे थो ईअं ही चवणु आयल हुजे बाक़ी मुलाक़ात जो तसवुर न आहे न जेकॾहिं को हिननि जी हुकूमत हुजे हा ऐं हू मुलाक़ात कनि जीअं इमरान खान वारे दौर में यादि आहे त पीपल्स पार्टी ऐं हिकु ॿियनि सां डिप्लोमेट्स जी मुलाक़ातूं थियूं ते सॼो माना गोड़ शुरू थियो सभु ॻाल्हियूं शुरू थियूं बाबा ही मिलण ठीकु आहे इमरान खान खे रिलीफ ॾियण जे हवाले सां बि ॻाल्हियूं साम्हूं अचनि पियूं न रिलीफ भाई भाईजान असां चऊं था त जेकॾहिं कानून में का गुंजाइश आहे उनखे कानून मूजिब जेका बि आहे उन सां सुलूक थियणु घुरिजे ऐं ही जेका उहो आहे न जीअं अॼु सुप्रीम कोर्ट जी जेका रिमार्क्स आहिनि सस्पेंड कयो आहे पेशावर ऐं इलेक्शन कमीशन जो फ़ैसिलो ही साराहिनि पिया तूं लिख हिते हाणे ही हिननि जी जेका प्रेस कॉन्फ्रेंस आहे न रिकॉर्ड करे रखजांइ अदालत खे साराईंदा लार्जर बैंक को ॿियो फ़ैसिलो कयो न बाबा डिक्टेशन अची वई हिन करे ईअं थियो फलाणो थियो हाणे हिननि जी ॻाल्हि ॿुधो था न त हीउ जेको गोहर आहे या वो शेर अफजल आए चाहे तो क्या अगर आजाद अदलिया होगी तो खान को रिलीफ मिल जाए माना जेकॾहिं रिलीफ ना मिलियो हाई को फ़ाइदो वारी ॻाल्हि न थी माना ईअं चयो त या अल्लाह मूं गुनाह कया त मूंखे माफ़ कजे ॿिए खे भले सज़ा ॾे बिल्कुलु इहा सूरत हाल आहे असांजे रिलीफ पॉलिटिकल पार्टी जेका आहे न भॼन पॉलिटिशियन हुजनि पॉलिटिकल पार्टी हुजनि उन्हनि खे कानून मूजिब माना एक्ट करणु घुरिजे मां इनमें भी बिल्कुलु चाहे इमरान खान हुजे आसिफ ज़रदारी नवाज शरीफ हिननि ख़िलाफ़ जेका ॻाल्हियूं थींदियूं आहिनि जेका केस थींदा आहिनि न हू न हुजणु खपनि बिल्कुलु पॉलिटिकली ट्रीट पॉलिटिशियन वांगुरु ट्रीट हुजणु खपनि पर हिननि खे बि ॾिसो न पाकिस्तान जी पहिरीं जमात आई आहे की असां पॉलिटिशियन सां ॻाल्हि न कंदासीं फलाणे सां कंदासीं ऐं हुननि खे गाॾियूं था बि ॾियो चओ था त ही माना साज़िश कंदड़ इहे ई आहिनि त मां हाणे छो था वञो होॾे वो लॻे थो त माना हाणे हुननि सां गॾिजी अवां हुकूमत ख़िलाफ़ साज़िश करणु था चाहियो त बाबा हू अचनि अवां सां गॾु त अवां हिन ख़िलाफ़ साज़िश कयो बाबा पाण सियासतदाननि सां वेही ॻाल्हायो को जेको बि रस्तो हुजे लेजिस्लेशन वारो हुजे का कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट वारो मामिलो हुजे या का बि को मामिलो हुजे त सियासी समाजी कानूनी माशी समूरा मसला बिल्कुलु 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 इएं थियणु घुरिजे ठीक है वरी मेहरबानी इम्तियाज़ फारान साहब प्रोग्राम जो वक्त इजाज़त न ॾे न त वधीक बहस कयूं बहरहाल इहो तमामु अहम नुक़्तो जेको इम्तियाज़ साहब उथारियो जंहिंमें इहो आहे त जेको फ़ैसिलो थिए थो उन में जेको तफ़ावत जेको नज़र अचे थो यानी मीठा मीठा हप हप कड़वा कड़वा थू थू उर्दू जो हिकिड़ो चवणी वारो जुमिलो आहे जेॾे मिठो आहे त असांजे लाइ सुठो आहे जेकॾहिं कड़ो आहे त असांजे लाइ ख़राबु आहे ईअं न थियणु खपे अदालतूं हुजनि सियासतदान हुजनि इदारा हुजनि जेको बि आहे
बैलेंसेबल इंसाफ़ भरियो जेकॾहिं फ़ैसिलो हूंदो या इंसाफ़ भरियो जेकॾहिं हूंदो बिना तज़ाद जे मामिलो हूंदो त उन ते आङुरियूं घटि उथंदियूं। पीआईए जी निजकारी वारो मसइलो हुजे, स्टील मिल वारो मामिलो हुजे, उन ते या सिंध बैंक वारो इशू हुजे, उन ते वफ़ाक़ी हुकूमत खे सिंध जे हक़ में सोचणु खपे। सिंध बैंक सिंध जो ज़रूरु नालो आहे ऐं सूबे जो नालो आहे ऐं सिंध पाकिस्तान ठाहिण वारी आहे, त उन्हनि इदारनि खे मज़बूत थियणु खपे, कन त उन्हनि खे कमज़ोर कजे। जेकॾहिं सिंध हुकूमत मुतालबो करे थी पीआईए पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप जे तहत ॾिनो वञे या स्टील मिल जेका सिंध हुकूमत खे ॾियण जी ज़रूरत आहे, त उन्हनि ते बि उन हिसाब सां फ़ैसिलो थियणु घुरिजे। प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी थो पए थो, इजाज़त ॾींदा अला भाई।